हेलो फ्रेंड्स, वेलकम टू एसन स्टडी क्लासेस। तो वर्तमान आज आम डिस्कसन करवा प्लस टू सेकेंड इयर एजुकेशन बा शिक्षा पिला माने प्लस टू सेकेंड इयर एजुकेशन बा शिक्षार समस्त यूनिट रु 5 मार्क विशिष्ट पिला माने सिलेक्शन प्रश्न आज आम डिस्कसन करवा। 5 मार्क विशिष्ट सिलेक्शन प्रश्न एजुकेशन पिला माने जाकि लॉन्ग क्वेश्चन भाव में आसीबो। लॉन्ग क्वेश्चन है कि आसीबो आपण माने ताहाकू लिखिबे लॉन्ग हिसाब रे पिला माने। तो आज आम एजुकेशन लॉन्ग क्वेश्चन डिस्कसन करवा समस्त यूनिट 1 2 3 4 चारोटी यूनिट अच्छी पिला माने चारोटी यूनिट रु समस्त यही 1 2 3 4 रु पिला माने लॉन्ग क्वेश्चन आनी सिलेक्शन प्रश्न आनी यहाँ आपण माने पढ़ंतु पिला माने एवं एथिरु ही प्रश्न आसीबो आपण मानक 2026 रो एजुकेशन एग्जाम रे। तो पिला माने यहाँ वीडियोटी को शेष पर्यंत देखंतु पिला माने जाफल समस्त बुझी पारिबे। तो पिला माने प्रथमे देखो तार क्वेश्चन पैटर्न टी कौन रही अछि समस्ते देख पिला माने एवं जो माने भी लाइक करिनो पिला माने लाइक करिनियो एवं जो माने भी सब्सक्राइब करिनो पिला माने सब्सक्राइब करिनियो। तापरे पांचटी पिला माने 5 मार्क प्रश्न आसीबो केतोटी आसीबो 5 मार्क विशिष्ट प्रश्न आसीबो किंतु पिला माने सेथुर हमकु केतोटी करबाकू पड़िबो ना तीनोटी ही प्रश्नर उत्तर करबाकू पड़िबो। केतोटी 5टी 5 मार्क प्रश्न देइथिबो किंतु हमकु तीनोटी ही प्रश्नर उत्तर करबाकू पड़िबो। तीनोटी पिला माने मन रख चारोटी करिवो नाही तीनोटी ही प्रश्नर उत्तर करबाकू पड़िबो। तो पिला माने 3 गुणन 5 इक्वल टू केते ना 15 मार्क पाइबो केते 15 मार्क पिला माने एजुकेशन रो लॉन्ग क्वेश्चन आपण माने पाइ जिवे। तापर नेक्स्ट पिला माने कहि अछि यूनिट आईवी माने यूनिट 4 बाध्यतामूलक काहे बाध्यतामूलक एठारे कोन अछि ना पिला माने यूनिट आईवी रे मीन एवं मीडियन अछि मध्यमा एवं माध्यमान अछि पिला माने सेतिरु बाध्यतामूलक से जो दुईटी प्रश्न आसीबो बा गोटे प्रश्न आसीबो सॉरी गोटे प्रश्न आसीबो ताहाकू पिला माने करबाकू बाध्य काहे जदि पिला माने न करो ताहाकू छाड़ी दियो ताहले पिला माने एवं यूनिट 1 2 3 4 चारोटी यूनिट अछि एवं आपण मान यूनिट 4 टी पिला माने कंपलसरी रहि गई अछि। जदि यूनिट 1 2 3 ए तीनोटी जदि करि दबो पिला माने ताहले भी मार्क काउंट हेबो नाही दुईटी ही प्रश्नर काउंट हेबो एवं तीनोटी प्रश्नर काउंट हेबो नाही काहे पिला माने ना यूनिट आईवीटी यूनिट 4 जो रे अछि मीन एवं मीडियन सेतिर पिला माने बाध्यतामूलक से कहि जे कंपलसरी पिला माने एथुर जदि करिवो 5 मार्क काउंट हेबो नहले पिला माने काउंट हेबो नाही। तो पिला माने प्रथमे देखिबा सिलेक्शन प्रश्न जहाँ पिला माने आज मु आनिछि ता पिला माने आज हमें देखिबा। तो ता पूर्व पिला माने जो माने भी सब्सक्राइब करिनियो पिला माने। तो देखो प्रथमे देखो पिला माने प्रथम सिलेक्शन प्रश्न तो रही अछि पिला माने प्रथम सिलेक्शन आधुनिक शिक्षा क्षेत्र रे रूसों अवदान वर्णना कर। तो पिला माने आधुनिक शिक्षा क्षेत्र रे रूसों अवदान वर्णना कर जहाँ रही पिला माने तांकर अवदान रूसों अवदान ताहा वर्णना कर। एवं नेक्स्ट रे अछि शिक्षा क्षेत्र रे श्री अरविंदों अवदान आलोचना कर। तो पिला माने शिक्षा क्षेत्र रे श्री अरविंदों पिला माने अवदान आलोचना कर। तापर नेक्स्ट अछि देखो सत्यवादी वन विद्यालय वैशिष्ट्य आलोचना कर पिला माने सत्यवादी वन विद्यालय वैशिष्ट्य गुड़िक आलोचना कर बा पिला माने गोपबंधु शिक्षा प्रति अवदान जहाँ रही अछि ताहा वर्णना कर। तो देखो समस्ते एक नंबर पिला माने एवं 2 नंबर एवं 3 नंबर। तो पिला माने एक नंबर रे अछि आधुनिक शिक्षा क्षेत्र रे रूसों अवदान एवं द्वितीय रे अछि श्री अरविंदों अवदान एवं तृतीय रे अछि पिला माने सत्यवादी बा गोपबंधु अवदान। यही तीनोटी प्रश्न रु यही 1 2 3 पिला माने प्रश्न रु गोटे आसीबो केतोटी ना गोटे प्रश्न आसीबा पिला माने निश्चित 100% बा 101% पिला माने एही तीनोटी प्रश्न रु गोटे प्रश्न एग्जाम रे 2026 रो एजुकेशन एग्जाम रे पिला माने आसीबो। तापर नेक्स्ट देखो नेक्स्ट अछि 4 नंबर रे कहिछि मौलिक शिक्षार वैशिष्ट्य गुड़िक आलोचना कर। तो पिला माने मौलिक शिक्षार जहाँ भी किछि वैशिष्ट्य रही अछि ताहाकू विशेष भाव में पिला माने आलोचना करबा आलोपात कर। तापर नेक्स्ट अछि 5 नंबर रे शिक्षण को प्रभावित करुथुवा विभिन्न कारण गुड़िक लेख। शिक्षण को प्रभावित करुथुवा विभिन्न कारण गुड़िक पिला माने लेख। तापर नेक्स्ट अछि देखो 6 नंबर अभिप्रेरणार अर्थ एवं यार कौशल बुझाई लेख। अभिप्रेरणा जो रही अछि पिला माने ताहार अर्थ एवं कौशल पिला माने ताहार वर्णना कर। तापर नेक्स्ट देखो नेक्स्ट अछि 7 नंबर रे अछि पिला माने शिक्षार संज्ञा और वैशिष्ट्य गुड़िक आलोचना कर। तो जहाँ भी क्वेश्चन मु आनी पिला माने ताहाकू पढ़ निश्चित भाव में तीनोटी प्रश्न आसीबो
ତିନୋଟି ବା ପିଲାମାନେ ପାଞ୍ଚଟି ପ୍ରଶ୍ନ ଆସିବ ସରି ପାଞ୍ଚଟି ପ୍ରଶ୍ନ ଆସିବ ଏବଂ ପାଞ୍ଚରୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ତିନୋଟି ହିଁ ପ୍ରଶ୍ନ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ତ ପିଲାମାନେ ବହୁତ ଇଜି ପ୍ରଶ୍ନ ଆସିବ, ଏହି ଭିତରୁ ହିଁ ପ୍ରଶ୍ନ ଆସିବ ଏବଂ ଆପଣମାନେ ପିଲାମାନେ ମୁଁ ଏହାର ଉତ୍ତର ମଧ୍ୟ ପ୍ରୋଭାଇଡ଼ କରିଦେବି ଯାହାକି ଆପଣମାନେ ଲେଖିନେବେ। ଏବଂ ଯେଉଁମାନେ ବି ପିଲାମାନେ ଲାଇକ୍ କରିନିଅ ପିଲାମାନେ ଗୋଟିଏ ଲାଇକ୍ କରିନିଅ। ତ ଦେଖ 7 ନମ୍ବରରେ ଶିକ୍ଷାର ସଂଜ୍ଞା ଓ ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ ଗୁଡ଼ିକ ଆଲୋଚନା କର। ତାପରେ 8 ନମ୍ବରରେ କହିଛି ପିଲାମାନେ ପ୍ରଯତ୍ନ ପ୍ରମାଦ ଶିକ୍ଷଣ ତତ୍ତ୍ୱ କ'ଣ ଏବଂ ତାଙ୍କର ପରୀକ୍ଷଣଟିକୁ ବୁଝାଅ। ତ ପ୍ରଯତ୍ନ ପ୍ରମାଦ ଶିକ୍ଷଣ ତତ୍ତ୍ୱ କ'ଣ ଏବଂ ତାଙ୍କର ପରୀକ୍ଷଣଟିକୁ ପିଲାମାନେ ବୁଝାଇ ଲେଖ। ତ ପ୍ରମାଦ ପ୍ରଯତ୍ନ ପିଲାମାନେ ପ୍ରଯତ୍ନ ପ୍ରମାଦ ଶିକ୍ଷଣ କିଏ କରିଥିଲେ ଏବଂ ତାଙ୍କର ପରୀକ୍ଷଣଟିକୁ ଭଲ ଭାବରେ ପିଲାମାନେ ବୁଝାଇ ଲେଖ। ତାପରେ ନେକ୍ସଟ ଅଛି ଦେଖ 9 ନମ୍ବରରେ ମୂଲ୍ୟବୋଧ ଶିକ୍ଷା କହିଲେ କ'ଣ ବୁଝ ଏବଂ ଏହାର ପ୍ରକାର ଗୁଡ଼ିକ ଆଲୋଚନା କର। ଏହା କେତେ ପ୍ରକାର କ'ଣ କ'ଣ ପିଲାମାନେ ତାହା ଆଲୋଚନା କର। ମୂଲ୍ୟବୋଧ ଶିକ୍ଷା କହିଲେ କ'ଣ ବୁଝ ଏବଂ ଏହାର ପ୍ରକାର ଭେଦ ଗୁଡ଼ିକ ଆଲୋଚନା କର। ତାପରେ ନେକ୍ସଟ କହିଛି ପିଲାମାନେ 10 ନମ୍ବରରେ ଅନ୍ତିମ ପ୍ରଶ୍ନ ନିମ୍ନରେ ପ୍ରଦତ୍ତ ପିଲାମାନେ ମାଧ୍ୟ ବା ମିନ୍କୁ ପିଲାମାନେ ମାଧ୍ୟ କୁହାଯାଏ, ଏହା ନିର୍ଣ୍ଣୟ କର। ମିନ୍ ବା ମାଧ୍ୟ ପିଲାମାନେ ନିର୍ଣ୍ଣୟ କର। ପିଲାମାନେ ସମସ୍ତେ କନଫ୍ୟୁଜ୍ ହୁଅନ୍ତି କି ମାଧ୍ୟମାନ ଏବଂ ମଧ୍ୟମା କହିଲେ କ'ଣ। ତ ପିଲାମାନେ ମୁଁ ପ୍ରଥମେ ଲେଖିଦେଉଛି ତାପରେ ଡିଟେଲ୍ସରେ ବୁଝେଇଦେବି। ପିଲାମାନେ ପ୍ରଥମେ ତ ମାଧ୍ୟମାନ ଏବଂ ପିଲାମାନେ ମଧ୍ୟମା ଏହା କହିଲେ ପିଲାମାନେ କ'ଣ। ପ୍ରଥମେ ତ ପିଲାମାନେ ମାଧ୍ୟ କହିଲେ କ'ଣ, ମାଧ୍ୟମାନ କହିଲେ କ'ଣ ଏବଂ ମଧ୍ୟମା କହିଲେ କ'ଣ, ଏଥିରେ ବହୁତ ପିଲା କନଫ୍ୟୁଜ୍ ହୁଅନ୍ତି। ତ ପିଲାମାନେ ଇଂଲିଶରେ ବି ମୁଁ କହିଦେବି। ମାଧ୍ୟ କହିଲେ ପିଲାମାନେ ମାଧ୍ୟମାନ ଏ ଦୁଇଟି ସମାନ ପିଲାମାନେ, ମାଧ୍ୟ ଏବଂ ମାଧ୍ୟମାନ ଏ ଦୁଇଟି ସମାନ ଏବଂ ମଧ୍ୟମା ପିଲାମାନେ ଭିନ୍ନ, ମଧ୍ୟମା ପିଲାମାନେ ଅଲଗା, ମାଧ୍ୟ ଏବଂ ମାଧ୍ୟମାନ ଗୋଟିଏ ସମାନ ପିଲାମାନେ। ମାଧ୍ୟକୁ ଇଂରାଜୀରେ କ'ଣ କୁହାଯାଏ ନା ମିନ୍ କୁହାଯାଏ, ମାଧ୍ୟମାନଙ୍କୁ ପିଲାମାନେ ମିନ୍ କୁହାଯାଏ। ଯେଉଁ ପିଲାମାନେ ନିମ୍ନରେ ଲେଖା ହୋଇଛି ମିନ୍, ମାଧ୍ୟ ବା ମାଧ୍ୟମାନଙ୍କୁ ପିଲାମାନେ ମିନ୍ କୁହାଯାଏ ଏବଂ ମଧ୍ୟମାକୁ ପିଲାମାନେ ମିଡ଼ିଆନ୍ କୁହାଯାଏ। ଏହି ମଧ୍ୟମାକୁ ପିଲାମାନେ ମିଡ଼ିଆନ୍ କୁହାଯାଏ। ତ 2-3 ବର୍ଷ ହେଲା ପିଲାମାନେ ମୁଁ କହି ରଖୁଛି 2-3 ବର୍ଷ ହେଲା ଗୋଟେ ଏମିତି ପ୍ରଶ୍ନ ଆସେ ନା ଇଂରାଜୀରେ ପିଲାମାନେ ମିନ୍ ଲେଖାଯାଏ ଏବଂ ଓଡ଼ିଆରେ ପିଲାମାନେ ମଧ୍ୟମା ଆସେ। କନଫ୍ୟୁଜ୍ ହେବ ନାହିଁ, ଯିଏ ଯେମିତି କରିଲ ପିଲାମାନେ ଗ୍ରେସ୍ ମାର୍କ ମିଳିବ। ତ 2024ରେ ହେଇଥିଲା ଏମିତି, 2025ରେ ହେଇଥିଲା ଏମିତି, ତ 2026ରେ କେମିତି ହେବ ପିଲାମାନେ ତାହା ଜଣା ନାହିଁ। ଯଦି CHSE ତ ଠିକ୍ କରିପାରନ୍ତି, କିନ୍ତୁ ଯଦି ବି ପିଲାମାନେ ଠିକ୍ ନ ହୁଏ ଏମିତି ଆସେ ବା ଏମିତି ମାଧ୍ୟମାନ ଲେଖା ହେଇଥିବ ବା ମାଧ୍ୟ ଲେଖା ହେଇଥିବ ଏବଂ ଇଂରାଜୀରେ ପିଲାମାନେ ମିଡ଼ିଆନ୍ ଯଦି ଲେଖା ହେଇଥିବ ତାହେଲେ ବି ପିଲାମାନେ ଆପଣମାନଙ୍କୁ ଗ୍ରେସ୍ ମାର୍କ ମିଳିବ ଯେଉଁ ପ୍ରଶ୍ନ କରିଲେ ବି। ଯଦି ପିଲାମାନେ କରିବ ନାହିଁ ତାହେଲେ ଗ୍ରେସ୍ ମାର୍କ ମିଳିବ ନାହିଁ। ସେଥିପାଇଁ ପିଲାମାନେ କୋଶ୍ଚିନ୍କୁ ଆଟେଣ୍ଡ କରିଥିବ, ସମସ୍ତ କୋଶ୍ଚିନ୍କୁ ଆଟେଣ୍ଡ କରିବ। ଏବଂ ଏହା ମୁଁ କହି ରଖୁଛି ମଧ୍ୟମା କହିଲେ ପିଲାମାନେ ମିଡ଼ିଆନ୍ ଏବଂ ମାଧ୍ୟମାନ ବା ମାଧ୍ୟ କହିଲେ ପିଲାମାନେ ମିନ୍। ପିଲାମାନେ ସମସ୍ତେ ବୁଝିପାରିଥିବେ, ଯେଉଁମାନେ ବି ବୁଝିପାରିନାହାନ୍ତି ପିଲାମାନେ କମେଣ୍ଟ କରନ୍ତୁ, ତାଙ୍କ କମେଣ୍ଟରେ ମୁଁ ଉତ୍ତର ଦେଇଦେବି। ତ ପିଲାମାନେ ଆଉ ଥରେ ଦେଖିଦିଅ ସିଲେକ୍ସନ୍ ପ୍ରଶ୍ନ ଗୁଡ଼ାକ ଲେଖିନିଅ ପିଲାମାନେ ଖାତାରେ। ଆଧୁନିକ ଶିକ୍ଷା କ୍ଷେତ୍ରରେ ରୁଷୋଙ୍କ ଅବଦାନ ବର୍ଣ୍ଣନା କର। ନେକ୍ସଟ ଅଛି ଶିକ୍ଷା କ୍ଷେତ୍ରରେ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦଙ୍କ ଅବଦାନ ଆଲୋଚନା କର। ତାପରେ ଅଛି ପିଲାମାନେ ସତ୍ୟବାଦୀ ବନବିଦ୍ୟାଳୟର ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ ଆଲୋଚନା କର ବା ଗୋପବନ୍ଧୁଙ୍କ ଶିକ୍ଷା ପ୍ରତି ଅବଦାନ ଲେଖ। ନେକ୍ସଟ ଅଛି ପିଲାମାନେ ମୌଳିକ ଶିକ୍ଷାର ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ ଗୁଡ଼ିକ ଆଲୋଚନା କର। ଶିକ୍ଷଣକୁ ପ୍ରଭାବିତ କରୁଥିବା ବିଭିନ୍ନ କାରଣ ଗୁଡ଼ିକ ଲେଖ। ତାପରେ ନେକ୍ସଟ ଅଛି 6 ନମ୍ବରରେ ଅଭିପ୍ରେରଣାର ଅର୍ଥ ଏବଂ କୌଶଳ ବୁଝାଇ ଲେଖ। ତାପରେ ଶିକ୍ଷାର ସଂଜ୍ଞା ଓ ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ ଗୁଡ଼ିକ ଆଲୋଚନା କର ଏବଂ 8 ନମ୍ବରରେ ଅଛି ପ୍ରଯତ୍ନ ପ୍ରମାଦ ଶିକ୍ଷଣ ତତ୍ତ୍ୱ କ'ଣ ଏବଂ ତାଙ୍କର ପରୀକ୍ଷଣଟିକୁ ବୁଝାଅ। ତାପରେ 9 ନମ୍ବରରେ ମୂଲ୍ୟବୋଧ ଶିକ୍ଷା କହିଲେ କ'ଣ ବୁଝ, ଏହାର ପ୍ରକାର ଭେଦ ଗୁଡ଼ିକ ଆଲୋଚନା କର। ଏବଂ ପିଲାମାନେ ଏମିତି ମାଧ୍ୟ ଏବଂ ମାଧ୍ୟମାନ ଏମିତି ଆସିବ ତାହାକୁ ନିର୍ଣ୍ଣୟ କର ବୋଲି କହିବ। ଏହାର ମଧ୍ୟ ପିଲାମାନେ ମୁଁ ଗୋଟିଏ ହିଁ ଭିଡ଼ିଓ ଆଣିବି ଯାହାଫଳରେ ଆପଣମାନେ ସମସ୍ତେ ସେଇ ଗୋଟିଏ ଭିଡ଼ିଓରେ ହିଁ ପିଲାମାନେ ସମସ୍ତ ଆନ୍ସର୍ ବୁଝିଯିବେ। ତ ପିଲାମାନେ ଆଜି ପାଇଁ ଏତିକି, ଧନ୍ୟବାଦ।